Lawcast पाकिस्तान। पाकिस्तान लॉकास्ट चैनल में खुश आमदीद। मैं हूं आपकी मेज़बान और आज हम एक बहुत ही अहम मौजू पर बात करने वाले हैं। ये मौजू हर नौजवान, ख़ास तौर से लड़कियों और उनके वालिदैन के लिए जानना बहुत ज़रूरी है। आज हम गहराई में जाएंगे निकाह नामे के बारे में जानने के लिए, यानी जो आपका मैरिज सर्टिफिकेट होता है। तो ये सिर्फ एक कागज़ का टुकड़ा नहीं है, ये बाकायदा एक कानूनी मुआहदा है। मुस्लिम फैमिली लॉज ऑर्डिनेंस 1961 यानी MFLO के तहत, और यही मुआहदा शादी में आपके हुकूक और जिम्मेदारियों को तय करता है। हम आज समझेंगे कि इसकी कानूनी हैसियत क्या है, साइन करने से पहले क्या क्या देखना चाहिए, और ये क्यों ज़रूरी है कि निकाह के वक्त कोई कॉलम खाली ना रह जाए। हमारा मकसद बस आपको आगाही देना है ताकि आप अपने हुकूक महफूज बना सकें। जी बिल्कुल सही कहा आपने। निकाह नामा देखें सिर्फ एक मजहबी चीज़ नहीं है, ये एक पब्लिक डॉक्यूमेंट है। कानून इसको मानता है, इसकी एक पूरी कानूनी वैल्यू है। MFLO 1961 कहता है कि हर मुसलमान शादी रजिस्टर होनी चाहिए, लाजमी है। अच्छा, लाजमी है? जी हाँ, और अगर रजिस्ट्रेशन ना हो तो सज़ा भी हो सकती है, मतलब जुर्माना भी, कैद भी। और एक बार ये रजिस्टर हो गया ना, तो जो उसमें लिखा है कानून उसे सच मानता है, जब तक कोई बहुत ही मजबूत सबूत इसके खिलाफ ना लाया जाए। और जो फैमिली कोर्ट्स हैं वो ख़ास तौर पर निकाह नामे वाले केसेस ही देखती हैं। ओह, यानी ये तो बहुत ही संजीदा मामला है। इसका मतलब है कि इस पर लिखी हर बात को गौर से देखना चाहिए। तो फिर आए उन शिकों यानी कॉलम्स पर बात करें जिन्हें अक्सर लोग नज़रअंदाज कर देते हैं या शायद गलत पुर कर देते हैं। कौन सी शिकें सबसे ज़्यादा अहम हैं? देखें, सबसे पहले तो बुनियादी मालूमात हैं। शिक नंबर 1 से 12 तक, उसमें नाम, पते, गवाह कौन है, ये सब आता है। और ख़ास तौर पर शिक 3 और 6 में दूल्हा दुल्हन की उम्रें। उम्रें? अच्छा। जी, उम्र की कानूनी तौर पर तस्दीक बहुत ज़रूरी है, ताकि वो जो कम उम्री की शादी है ना, उससे बचा जा सके। वो तो गैर कानूनी है। कानून में लड़की की उम्र कम से कम 16 साल और लड़के की 18 साल। सिंध में अलबत्ता दोनों के लिए 18 साल है। अच्छा, सिंध में फ़र्क है। जी, और सुप्रीम कोर्ट ने भी इस पर जोर दिया है कि निकाह नामे का फॉर्म वाज़ेह हो और रजिस्ट्रार की ट्रेनिंग भी हो। ठीक, उम्र वाली बात तो समझ आ गई। अब आते हैं हक महर पर। शिक 13 से 16, इसकी क्या अहमियत है? हक महर तो जी दुल्हन का बुनियादी हक है, शरई भी, कानूनी भी। ये उसको एक तरह का माली तहफ़्फ़ुज़ देता है। बहुत ज़रूरी है कि शिक 13 से 16 में बिल्कुल साफ साफ लिखा हो कि महर मुअज्जल है यानी फ़ौरन देना है, या मुअज्जल यानी बाद में दिया जाएगा। हाँ, ये फ़र्क अहम है। बिल्कुल। और कितना है, नकद है, सोना है, कोई प्रॉपर्टी है, पूरी तफसील होनी चाहिए, कोई कन्फ्यूजन ना रहे। और एक बात याद रखने वाली है, अगर महर में प्रॉपर्टी लिखी है ना, तो वो फौरन दुल्हन की मिल्कियत हो जाती है। फ़ौरन? अच्छा। जी, वो फवाद इसाक केस में सुप्रीम कोर्ट ने ये बात बिल्कुल वाज़ेह की थी। ये वाकई बहुत अहम नुक्ता है, अक्सर लोग शायद ये नहीं जानते। अच्छा, और शिक 17 जो ख़ास शराइत के लिए होती है, वो तो मैंने देखा अक्सर बिल्कुल खाली होती है। जी हाँ, और ये एक बड़ी गलती हो सकती है। इस कॉलम में आपसी रजामंदी से कोई भी शर्त लिखी जा सकती है, जब तक वो शरीयत और कानून के खिलाफ ना हो। जैसे बीवी शादी के बाद पढ़ाई जारी रखेगी या नौकरी करेगी, या माहाना खर्चा कितना मिलेगा, ऐसी चीजें। सही। अगर ये खाली छोड़ दी तो बाद में इन चीजों पर मसला बन सकता है। और शिक 18 तलाक़े तफवीज़ यानी तलाक का हक बीवी को देना, इस पर तो बहुत कन्फ्यूजन है। बिल्कुल है। ये शिक बीवी को हक देती है कि वो कुछ खास हालात में या बगैर शर्त के भी खुद तलाक ले ले। अक्सर होता यह है कि समाजी दबाव में या बस लाइल्मी में निकाहवा हजरात इसे पहले ही काट देते हैं। ये गलत है। यानी ये हक दिया जा सकता है। जी, और ये खुला से अलग है। खुला में तो बीवी को अक्सर अपना हक महर छोड़ना पड़ता है, लेकिन अगर तलाक़े तफवीज़ का हक इस्तेमाल किया जाए तो वो हक महर की हकदार रहती है। ओह, ये तो बड़ा फर्क है। जी, और पंजाब में तो 2015 में कानून बदल गया है। अब निकाह रजिस्ट्रार की जिम्मेदारी है कि वो हर कॉलम बुशमूल इस शिक 18 के दूल्हा दुल्हन दोनों से पूछकर पुर करे। जबरदस्त, ये तो दुल्हन के लिए एक बहुत बड़ा कानूनी तहफ़्फ़ुज़ हुआ। अच्छा, शिक 19
شوہر کے طلاق کے حق پر پابندی اور 20-21 دوسری شادی سے متعلق ہیں، ان کا کیا معاملہ ہے؟ جی، شک 19 میں کچھ شرطیں لگائی جا سکتی ہیں شوہر کے طلاق دینے کے حق پر، جیسے کہ اگر طلاق دے تو کوئی مالی معاوضہ دینا ہوگا۔ اور شک 20-21 تب کام آتی ہیں جب شوہر پہلے سے شادی شدہ ہو۔ قانون یہ کہتا ہے کہ اسے دوسری شادی سے پہلے پہلی بیوی کی موجودگی میں ثالثی کونسل یعنی آربیٹریشن کونسل سے اجازت لینی ہوگی، لکھ کر۔ اچھا، اجازت لازمی ہے؟ جی بالکل، اور بغیر اجازت دوسری شادی کرنا جرم بھی ہے، اور پہلی بیوی کو اس بنیاد پر طلاق یا خلا لینے کا پکا قانونی حق بھی مل جاتا ہے۔ یہ سب جاننا تو واقعی بہت ضروری ہے۔ تو خلاصہ کیا ہے؟ دلہن اور اس کے گھر والوں کو نکاح نامے پر دستخط کرتے وقت کیا خاص خیال رکھنا چاہیے؟ سب سے اہم بات، نکاح نامے کو غور سے پڑھیں، جی، ہر شک کو سمجھیں، جو سمجھ نہ آئے پوچھیں، بالکل نہ شرمائیں، اور پکا کریں کہ کوئی کالم خالی نہ رہے اور آپ کی مرضی کے بغیر کوئی چیز کاٹی نہ جائے۔ صحیح۔ الفاظ بالکل واضح ہوں، گول مول بات نہ ہو، اور یہ بھی چیک کر لیں کہ نکاح رجسٹرار لائسنس والا ہے یا نہیں۔ او، جعلی رجسٹرار بھی ہوتے ہیں؟ جی، ہوشیار رہنا چاہیے، رجسٹریشن میں مسئلہ ہو سکتا ہے۔ اگر ذرا سا بھی شک ہو، کسی وکیل سے مشورہ کر لیں۔ سپریم کورٹ نے بھی کہا ہے کہ اگر شرائط واضح نہ ہوں یا دلہن سے ٹھیک سے پوچھا نہ گیا ہو تو مطلب دلہن کے حق میں نکالا جائے گا۔ اس سارے پروسیس میں نکاح رجسٹرار کا کردار بھی کافی اہم لگتا ہے۔ بہت اہم۔ نکاح رجسٹرار یونین کونسل کا مقرر کردہ ایک سرکاری اہلکار ہے، پبلک سرونٹ۔ اس کی قانونی ذمہ داری ہے کہ وہ سارے کالم دولہا اور دلہن دونوں سے پوچھ کر ان کے جوابات کے مطابق بالکل ٹھیک ٹھیک پر کرے۔ اور اگر وہ غلطی کرے؟ تو جیسا میں نے بتایا، پنجاب میں 2015 کی ترمیم کے بعد اس پر ایکشن ہو سکتا ہے، سزا بھی ہو سکتی ہے۔ سپریم کورٹ نے بھی کہا ہے کہ رجسٹرار پڑھے لکھے، ٹرینڈ اور قابل ہونے چاہیے۔ بلکہ لاہور میں ایک ریسرچ ہوئی تھی، اس میں یہ بات آئی کہ کچھ رجسٹرار کے اپنے خیالات بھی عورتوں کے حقوق کے راستے میں رکاوٹ بنتے ہیں۔ یہ بھی ایک مسئلہ ہے۔ جی، اور یہ بھی یاد رکھیں، نکاح نامے کی ایک کاپی، اٹیسٹڈ کاپی، دلہن کو دینا رجسٹرار کی ذمہ داری ہے۔ تو آج کی بات چیت سے یہ تو بالکل صاف ہو گیا کہ نکاح نامہ صرف ایک رسم نہیں، یہ ایک قانونی طاقت ہے، خاص طور پر خواتین کے حقوق بچانے کے لیے۔ اسے سمجھنا اور دھیان سے پر کروانا بہت ہی ضروری ہے۔ بالکل، اور ایک آخری بات سوچنے کی ہے کہ کیسے ہمارے معاشرے کی رسمیں اور دباؤ اکثر نکاح نامے جیسے قانونی تحفظ کو بھی کمزور کر دیتے ہیں۔ تو ضروری ہے کہ ہر کوئی، خاص طور پر خواتین، اپنے قانونی حقوق کو جانے بھی اور ان کو حاصل کرنے کے لیے خود بھی کوشش کریں۔ جی بالکل۔ تو نوجوانوں، خاص طور پر لڑکیوں سے ہماری یہی گزارش ہے کہ اپنے قانونی حقوق سے ضرور آگاہ رہیں۔ مزید ایسی قانونی معلومات کے لیے لا کاسٹ پاکستان کو لائک کریں، سبسکرائب کریں اور شیئر بھی کریں جہاں قانون بولتا ہے۔ اگلی نشست تک کے لیے اجازت دیجیے۔ اللہ حافظ اور ہمارے ساتھ جڑے رہیے۔ Where law speaks.